सुखय् नं आसक्ति जुइ मखु, दुःखय् नं आसक्ति जुइ मखु का। अथे जुइ फय्केगु पति चाहिँ झी थ्व बुद्ध धर्मया पति मूल लक्ष्य जुल। अले थ्व गुगु थ्व 12गू वयाच्वंगु मध्ये झीसं उखुन्हु खुगू, झी थ्व 6 नम्बरया पति, 5 नम्बरया पति का मला, इन्द्रियया पति बारे वयाच्वंगु का। थ्व ख्वाः झ्यालय् भतिचा आपाः दय्क झ्याः थें च्वं का। आः थ्व 18 वटा नं का याइ का नं। अले थ्व 18 वटा धइगु छु धाःसा, आमके उकिसं नं फाइल दी जिगु। धातु, धातु चित्त धकाः छगू पिक्चर दइ। स्रोत विज्ञान, अले इपिं स्वंगू थ्व खुपाः झ्याः नं, आः झीसं खनाच्वंगु दक्वं झीसं स्वयेबलय् पिने धात्थें दु थें, पिने दु थें च्वनी मला। थ्व पिने दु मखु कि, झीगु थ्व लाइट, ट्युबलाइटया लाइट मिले जुयाः, अले थन वस्तु, सामानत चिज मिले जुयाः, अले झीगु मन मिले जुयाः, मिखा, इपिं स्वंगू प्यंगू लाइनं मिले जुयाच्वनी। वं वइत ग्वाहालि यात, वं वइत ग्वाहालि यात, वं वइत ग्वाहालि यानाः झीसं खनाच्वंगु पति का। गथे झीसं मोबाइलं फोन न्यनेबलय्, थन अमेरिकां फोन याना हःसां, येँनं फोन याना हःसां, फोन न्यनेबलय् झी थःया मनुखं फोन याना हःगु थें च्वनी झीत ला। आः झीसं मोबाइलय् फोन हालाच्वनी धइगु ला मेगुया सः पिहां वइनि। अन स्पिकर धकाः स्पिकरं सः पिहां वइनि। वया मनू हालाच्वंगु ला मखु नि। छाय्धाःसा व हावा जुयाः नं, इलेक्ट्रिक जुयाः नं व परिवर्तन जुयाः वयाः झीगु मोबाइलय् दुहां वनाः मोबाइलय् नं हानं मेखं स्पिकरं हालाः अथे झीत ताये दयाच्वनीगु का। अथें तुं झीसं खनाच्वंगु धइगु नं अथे पिनेगु पति मला, पिनेगु पति वस्तु, अले व नाप लाइट जुल, लाइट नाप झीगु इन्द्रिय धइगु न्हाय्पं, मिखा, म्हुतु मिले जुयाः अथे ज्या जुयाच्वनीगु का। आः थन व पिक्चर झीसं खनाच्वंगु नं दु का, झी मिखा नं दु का। आः व पिक्चर मखंके ज्यू का। आः थन मत छकः स्यानाबिल। व मत मस्याःसा तया व पिक्चर दु जूसां नं, कम्प्युटरय् दु जूसां नं, थन वइ मखु का। आः झीगु मिखा नं दु, मन नं दु का। आः पिक्चर मखं का। आः मखंगु कारण छु ले धायेबलय् मखंगु कारण लाइट जुल। झीसं व खनाच्वना धइगु झीगु मिखां जिं खनाच्वना, व पिने धात्थें दु थें झीत भान जुयाच्वंगु का। वास्तवय् व ला लाइटया प्रत्यय नं जक का। आः एक छकः याःबलय् लाइट नं पिक्चर मखंक, आः लाइट दत, हानं व नं दत। झीगु मन नं दु, व नं दु का। आः व लाइट मरु थें, मन थें, आः व लाइट नं दु का, अन पिक्चर नं दु का, मखु ला। मिखा तिसि ला? मिखा तिसि ला स्वसा, अन छु दु खँ ला? मखंबलय्, मखंबलय् अन झीगु मिखा नं छगू कारण धकाः सी दत नि। छाय्धाःसा लाइट दु, तर मिखा तिसिनाबलय् जिं व मखन धायेबलय् जिगु मन नं, मिखा नं छगू वयागु कारण जुल। धइगु झीगु इन्द्रिय धइगु, मिखा धइगु नं छगू इन्द्रिय का। अले व थें नं बिचय् च्वंगु थ्व झीगु ब्रेन न्ह्यपु का व, मखु ला। ब्रेन धइगु व प्यंगू झीसं थिया, न्हासं थिया, मिखां थिया, न्हाय्पनं थिया, म्यें थियागु पति दक्वं झीगु चित्तय् वनी का न्हापां। चित्तय् वनाः चित्तं वइत खने दयाच्वनी, अले हानं खनी का। आः धाय्का, अन पिक्चर नं दु, लाइट नं वयाच्वंगु दु, झीसं मिखां स्वयाच्वंगु नं दु का। आः स्वयाच्वंगु दःसां, आः स्वयां थन च्वंपिनि चित्त मन चाहिँ छेँय् जाथ्वया वइगु थें च्वं, थ्व तिपिं लिकाये माःगु थें च्वं, स्याये माःगु थें च्वं, जि धाये नं ल्वःमन का, व नं क्वयाच्वन जि का धकाः मनय् व धन्दा जुयाच्वन धाःसा, व खनाच्वंगु दु, मिखां स्वयाच्वंगु दःसां नं व खनी मखु का। अथे जुयाः झीसं इन्द्रियं नं खनाच्वंगु धइगु थ्व प्रत्यय मिले जुयाच्वंगु। मिखा, झीगु मिखा, पिने लाइट दुगु पति जुल, झीगु मिखा जुल, अले झीगु मन। झीगु मन, मन धाःसां नं व खनी मखु का। झीगु मिखा, गुलिं गुलिं मनूत झीसं मिखा चाहिँ बांलाक हे दु, तर वं मिखां मखं धाइगु नं दु नि। न्यं जिं न्यं ला न्यं नं। मिखा बांलाक हे दु, तर वं चाहिँ छुं नं मखं। अथे धयो, वयो मिखां खनेयो पति गु झीयो चित्तय्, अन व पति व, झी मिसिन धाये, मोबाइल धाये थें दु का, मिसिन धाये थें दु, थ्व ज्या याइगु दु का। मनं नं, थ्व मिखां खनेयो पति छगू हे झीयो मन दु, म्ये नयेयो पति चिज नं छगू हे दु, ल्हातं थीबलय् वइत चाइयो नं झीयो छगू हे मन दु का। व दक्व मन मध्ये छगू छगू चिज ज्या स्यन धाःसा, व चिज वं ज्या मयात ला वं खनी मखु का। झीसं यक्व खँ ल्हाये, न्हाय्पं नं मताः, न्हाय्पं दु, जि न्हाय्पं नं मताः का, हुंकन का, थन थें च्वनाः न्यनेमाःपिं, थन थें च्वनाः न्यनाः हे मताइपिं, अज्याःपिं नं दु नि। छाय् धाःसा वइ मिखा नं दु, मताः धाःम्ह मनय् च्वंगु व न्हाय्पंयो पति गु ज्या याइयो पति झीयो चित्त दु, वं ज्या याये मफुत का। ज्या याये मफुबलय् न्हाय्पं दःसां, पिने आवाज जुयाच्वंगु दःसां ताइ मखु का। थथे मखु ला, छगू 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 किसिमं ज्या यानाच्वनीगु थ्व न्यागू इन्द्रिय नं। थ्व न्यागू इन्द्रिय धयो, थ्व प्राणीपिं, दक्व प्राणीपिं नं झीसं सर्प स्वल धाःसा सर्पया नं अथे हे न्यागू इन्द्रिय दइ। न्यातय् स्वल धाःसा न्यातय् नं अथे हे न्यागू इन्द्रिय दइ। झीसं ठ्याक्क लुमंकेसा अथे न्यागू इन्द्रिय मरुपिं सु सु दु थें च्वं? थ्व न्यागू इन्द्रिय नं भोग याये झीयो उकिं, भोग याये बिचारं यानाः हे झीयो इच्छा तृष्णा यानाः हे झीपिं संसारय् जन्मे जुइगु प्राणीपिं। वइत हे वेदना धाइ का, वेदना, सुख वेदना। अले झी मनूत थ्व तिर्यक योनिपिं जुल, देवलोकपिं जुल, झी मनूत जुल, सुख वेदना जक काये यः का, दुःख वेदना काये मयः का। अथे भेदभाव दु का झीत। अले व सुखयात जक कायेगु झीयो इच्छा यानाः हे न्ह्याबलें झीपिं संसारय् चाःहिलाच्वनीगु। आः थ्व बुद्ध धर्मया पति बुद्धया उद्देश्य निर्वेद धकाः नकतिनि नां काल नि। निर्वेद धयो व वेदना मदय्केगु, मदय्का छ्वयेगु। गुबलय् तक झीत वेदना यायेगु, सुख कायेगु धयो भाव जुयाच्वनी, उबलय् तक संसारय् झीपिं चाःहिलाच्वनी का, भवय् चाःहिलाच्वनी का। अथे जुयाः उकिं बचय् जुइगु लागि वइत भगवान बुद्धया मूल ज्ञान व का। अथे जुयाः गुलि थ्व शीलया नकतिनि कना बिज्याःगु पति प्यंगू शीलया क्रम नं व निर्वेद थ्यंकेगु लागि हे व झीसं शील पालन यायेमाःगु। आः थुलि झीसं न्यागू इन्द्रिय झीसं उखुन्हु खुपा झ्याः धकाः वने, खुपा झ्याः धयो थ्व परिचय जुल का। खुपा झ्याः धयो झीसं भजनय् ज्ञानमालाय् नं वइ नि। छु धकाः वइ जुल उके? झ्यालं नं फय् वया मत जक सित धाइ नि ला। मत धाःम्ह गु थ्व प्रज्ञाया पति ज्ञान काये धकाः वं स्वयाच्वंगु दु। व प्रज्ञा ज्ञान कायेगु टाइमय् व अन पिनेया पति व सुख भाव अन जक वयाः वइत ध्यानय् चित्तयात बसय् तये मफयाः न्ह्याबलें व ध्यान याये नं मं मदयो, ज्ञान याये नं मं मदयो, जस्तै आः थन हे का, थन हे न्ह्यासां, आः थथे कने दु धकाः धाःसां नं अलसी जुयाः वयो, पनियो मखु ला। छेँय् छगू बांलाः स्वयाच्वंगु दयाच्वनी, थौं छकः माल का धाये वइ, व दक्व फय् वयाच्वं धाःगु पति का। आः थ्व फय् वयाच्वंगु ज्या थुपिं न्यागू इन्द्रिय नं का, मूलय्। थन झीसं पिने स्वयाच्वंगु धयो चिज दक्व हे थुपिं न्यागू नं जक ज्या यानाच्वनी का। आः स्वसा, थन झीसं स्वयाच्वना, थन झीसं दः खनाच्वंगु दु, अन पिक्चर खनाच्वंगु दु, दक्व अन थन द्यः खनाच्वंगु दु, झ्याः खनाच्वंगु दु, गुलि नं खनाच्वंगु धयो थ्व मिखाया छगू कारण जक खः नि। मखु ला, मिखा जक खः नि व थ्व खनाच्वंगु पति। आः थन मिखां स्वक्व चिजया झीत यः मयः, यः मयः धयो दयाच्वनी का। अले यः, थन छुं यः खन धाल धाःसा झीपिं मन उके आकर्षण जुइ का। उके सुख भोग याये। आः थन भतिचा थथे क्यना तःगु जुयाः थुलि क्यना तयेगु व थन मकनेबलय्, मक्यनेबलय् उलि हे झीगु यक्व पाइ का। थुइकेगु, यःयःगु पति झीत चाहे जुइगु, व कनाच्वंगु यःयःगु धयो हे, आः थ्व क्यनेबलय् व मक्यनेबलय् यक्व पाइ का। थथे झीसं व झीगु चित्त थथे लगे जुयाच्वनी हो धकाः थ्व धयागु पति जुल। आः थ्व खुगू इन्द्रिय मूल धर्म याइम्ह नं थ्व हे खुगू इन्द्रिय, पाप याइम्ह नं थ्व हे खुगू इन्द्रिय का। शील पालन याइम्ह नं थ्व हे खुगू इन्द्रिय, ध्यान याइम्ह नं थ्व हे खुगू इन्द्रिय। वं ग्वाहालि यात धाःसा झीसं ध्यान याये फत, वं ग्वाहालि मयात धाःसा झीपिं ध्यान नं भंग जुल। प्रज्ञा ज्ञान धयागु नं ज्ञान काः वनेगु, थौं थथे जुइगु दु, थथे न्यं वनेगु दु धकाः झीत मतिइ वइगु, इच्छा वइगु धयागु हे व हे इन्द्रिय नं खः नि। झी मेगु इन्द्रियलय् सुखय् झीपिं भोगय् लगे जुयाच्वंगु जूसा झीपिं, झीत थन वये मं दइ मखु। अखे मेगु इन्द्रियलय् भोगय् झीपिं लगे जुयाः मच्वंगुलिं जूगुलिं यानाः हे थन वये फु जुल नि। थन गुलि थन जम्मा जुयाच्वंगु दु। व धयागु ला छेँय् च्वनाः आनन्दं च्वने, सुखं च्वने धयागु त्वःताः हे थन वःपिं जुल नि। अथे जुयाः निगू चिजय् झीपिं लगे जुयाच्वनी जुल। आः झीपिं खुपा झ्याः धयागु थन क्वय्‌पति चिज जुल, मखु ला। आः थन मुख्य खँ हे छु वइ धाःसा, थन मुख्य थन थुपिं 12गू अंग मध्ये छगू तृष्णा धयागुपति खँ जुल, छगू थ्व इन्द्रिय धयागु जुल, छगू पञ्चस्कन्ध धकाः न्ह्याः स्वंगू चिजत तसकं थुइके माःगुपति का। मुख्य खँ इपिं स्वंगू चिजं जुइ का। पञ्चस्कन्ध दुगुलिं यानाः झीसं क्वय् इन्द्रिय नं दयावः। पञ्चस्कन्ध हे थ्व च्वय्‌युपति का। अविद्या, संस्कार, विज्ञान। नामसंगीति गन थाय् खँ वयाच्वं धकाः व छकः चाहिँ लुमंके। नामसंगीति ब्वनादिबलय् गनं वः धकाः चाहिँ मतिइ तयादिया। लुमं ला, उखुन्हु छकः नं झीसं धाल धाल। नामसंगीति गन थाय्‌युपति झीसं खँ। झी छगू गाथा दु नि, समता ज्ञान गाथालय्, मला, द्वादशांग भवक्खातो, द्वादशांकार सुदृढ धकाः चाहिँ झी ब्वनेबलय् गाथा लुमं ला। थ्व गाथा लुमं झी कन्ठ ब्वनेबलय्। ब्वनेबलय् सुरुरुरु ब्याउनी। गन थाय् लाः रे धाये फइ मखु ला। लुमं झी, द्वादशांग भवक्खातो, द्वादशांग द्वादशाकार सुदृढ। सुदृढ धकाः चाहिँ ब्वने मला। आखः ब्वना ब्वने पाना नं जुइ याः ला। अथे सय्‌कातःगु अनुसारं पाना फरक फरक। थ्व उखुन्हु जे झीसं चाहिँ मला खु न्हय्‌वया हप्ता चाहिँ हे जुइ मला। थ्व द्वादशांकार धयागुपति चाहिँ जो द्वादशांग धाःगुपति छगू खँ धयागु, द्वादश धयागु छु 12गू मला। 12गू अंग दुगु मला। थ्व संसार चाहिँ चाकः हिलाच्वंगु रहस्य थ्व हे का। थ्व 12गू चाकः, दक्वसिबय् पिनेगुपति चाकः दु नि मला। थनं चाहिँ 12गू चाकःयागुपति छगू, निगू, स्वंगू, प्यंगू, न्यागू, खुगू, न्हय्‌गू, च्यागू, गुंगू यानाः थ्व 12गू चाकः दु। व 12गू चाकलं युक्तगु चाहिँ थ्व चक्र खः मला। व चक्र हे का। थ्व संसारयागुपति चाहिँ रहस्य। थ्व संसार गय् जुयाः बने जुयाच्वं धाःसा थ्व हे का। आः गन यानाः पिहां वये ला धाःसा नं थनं हे पिहां वयेमाः। केसं हे पिहां वयेगुपति लँपु दु जुल मला। आः नकतिनि झीसं चाहिँ खँ ल्हानागुपति चाहिँ 1 नम्बरंनिसें उखुन्हुनिसें खँ वयाच्वंगु जुल मला। 1 नम्बरय् चाहिँ झी अविद्या, मिखा कामपति का जुल। कामपति चाहिँ बुरिमपति छम्ह दु मला, मिसाम्ह छम्ह अथवा छम्ह मनू चाहिँ मिखा कामपति का। हला? अविद्या चाहिँ संस्कार, थ्व चाहिँ मुंकाच्वंगु दु का। हला? संस्कार। हला? संस्कार धयागु कर्म संस्कार का। हला? अन चाहिँ थ्व माकः का। माकः धयागु चाहिँ विज्ञान का। विज्ञान धयागु चाहिँ च्युति विज्ञान व प्रतिसन्धि विज्ञान धकाः धाइ। झी चाहिँ थन सिनावनी, अले मेथाय् वनाः ठ्याक्क जन्म काःवनी गु चाहिँ व झीसं धायेगु हंस उडे जुयावनाः मेगु जन्म काःवनी धाइ मला। व विज्ञान, विज्ञान धाःगु का। चित्त चाहिँ ब्वयावनी का, ठ्याक्क ब्वयावनाः मेगु टक्क चाहिँ अन जन्म काःवनी का। अब व विज्ञान धयागु चित्त का। हला, व चित्तयागुपति सिम्बल चाहिँ माकः, माकः धाइम्ह गय् धाःसा साप हे चञ्चल का। थ्व सिमा कचा चाहिँ जन्म लाः, मेगु कचा जन्म, अय्‌जुयाः वयागुपति छम्ह क्यनातःगु कचा ज्वनाच्वंगु नि माकः। मला, व माकः। आः झीसं उखुन्हु ब्यूगुपति पानाया वनाः छेँय् वनाः हानं हानं छकः दुरे दुरे यानाः स्वयेमाः का थ्व, हला। छम्ह दु कामपति, बुरिमपति छम्ह चाहिँ ठ्याक्क धुसिलायाच्वंगु खने दइ, मला। काम का। मकैन ला। का। उखुन्हु छगू निगू अप्वः नं दु थें ला। कासां दु। थ्व कामपति चाहिँ अविद्या का। थ्व दक्व हे खँ सुरु जुइ, बाखं सुरु जुइ गन धाःसा अविद्यां यानाः, ज्ञान मदयाः, ध्वां जुयाः, मला, सत्य मथुयाः, असत्ययात हे सत्य धकाः थुइकाच्वंगु कारणं यानाः झीसं चाहिँ थ्व जुइ। उकिं यानाः कारणं यानाः झीसं चाहिँ कर्म याइ, मला। कर्म याःलिसे संस्कार बने जुयावनी। संस्कार बने जूलिसे उकिया कारणं यानाः थ्व विज्ञान धाःगुपति उत्पन्न जुइ, मला। विज्ञान उत्पन्न जुइ, व विज्ञानं चाहिँ आः थ्व नाम रूप धयागुपति खँ का। हला, नाम रूप। थ्व चाहिँ दुंगाय् चाहिँ नाउ ख्यय् यानाच्वंगुपति चाहिँ चित्र का। हला। नाम रूप धयागु छु लुमं ला? शरीर। रूप धयागु शरीर। आः थुके तक, थ्व माकःयागुपति, थ्व विज्ञान धाःगु तक चाहिँ शरीर मदुनि का। उबलय् थन सित सिनाः जुन ब्वयावनीपति दु नि, छुटे जुइ, झी शरीरं छुटे जुइपति चाहिँ गु चिजत विज्ञान धाइ का, मला। आः वं छुं नं शरीर भेटे मजूनि तुले, मला, अब विज्ञानय् तिनि का। आः जब छुं शरीर भेटे जुइ, भेटे जुइ धुन ला व नाम रूप, अथवा चाहिँ म्वाःपिं मनूत, अथवा खिचा, अथवा चाहिँ भ्वं, अथवा चाहिँ मला सिंह अजाउ जुयाः इपिं चाहिँ नाम रूप चाहिँ जोडे जुल। अब सित ला चाहिँ छु जुल? रूप जक बाकी जुइ, नाम चाहिँ चप जुल। मला। आः थ्व नाम रूप जोडे जुइसाथं व नाम रूपय् छु दइ धाःसा खुपाः दइ का। व खुपाः झ्याः धाः वया। खुपाः झ्याः धाः वया। वं चाहिँ न्हासं गन्ध ताइ, न्हाय्पनं शब्द ताइ, मिखां मला चित्र खनी, अले चाहिँ म्यें चाहिँ स्वाद ताइ, छेंगूं नं चाहिँ फौ, पचु, नायु, थ्व चाहिँ चाइ, अले मन छगुलिं चाहिँ हानं यःमयः कल्पना यानादी का दुने। थ्व खुपाः झ्याः चाहिँ उत्पन्न जुइगु। थ्व नाम रूप दय्‌साथं अन चाहिँ थ्व खुपाः झ्याः चाहिँ अथे उत्पन्न जुइगु मला। अन तक झीपिं थ्यंगु जुल का, हला। आः थ्व नाम संगति गन थाय् दु ले धकाः धाल धाःसा समता ज्ञान गाथायागुपति थ्व द्वादशाङ्ग भवत्खातो धाःगुपतियागुपति खँ धकाः लुमंके माल का। ला, आः थ्व ब्वनीबलय् आः थ्व द्वादशाङ्ग धाःगु वय्‌साथं ए चाकःलाःगुपति गोल लुमंके माल का। ला, दक्वं अथे दुने च्वंगु लुमंसां ममंसां थ्व चित्र छपाः चाहिँ हासापाः थें जाःगुपति हासापाः छपाः लुमंके माल का। ला, व हासापालय् चाहिँ छजाखिलं चाहिँ 15गू चित्र दु। व 15गू चित्र हे द्वादशाङ्ग खः मला। अथे चाहिँ अविद्या, संस्कार, विज्ञान, नामरूप र चाहिँ खडायतन धाइ, खुपाः झ्याः। यो दुगुपति छेँ। मला, थन तक चाहिँ झीसं चाहिँ, झीसं कना वयाच्वना, गुलि लुमं ममं, मला, धन्दा मरु का दु नि। थौं ल्वःमं थें जूसा हानं आः व स्वयेगु, हानं लुमंके। मथूपति हानं मेगु हप्ताय् लुमंके, हानं चित्र स्वयेगु, हानं चित्र दय्‌कातःगु कारण चाहिँ शब्द जक धाइबलय् थन पिहां वनेसाथं ल्वःमाः। तर चित्र धयागु ल्वःमनी मखु। चित्र धयागु लुमंके अःपु का। र अय्‌जुयाः चाहिँ चित्रपाखें खँ थुइकेगु प्रयास यात ला झी चाहिँ तसकं थाकुपति का। प्रतीत्यसमुत्पाद धयागु भगवान बुद्धं लुइकूगु ज्ञान हे थ्व हे का। थ्व ज्ञान थुइ धुंकाः भगवान बुद्ध जू का। धायेबलय् अज्याःगुपति ज्ञान ला अःपुपति ला खः हे मखुत, मला। तर अय्‌सां थाकु धायेवं न्हाचः धयाथें चाहिँ, मला, एसएलसी पास याये थाकु धायेवं चाहिँ एक क्लासय् चाहिँ आखः त्वःतल कि छु जुइ धाःसा गुबलें चाहिँ व सही मखु, मला। अय्‌जुयाः चाहिँ गुलि फु उलि थुइकुं, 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 थुइकुं झीसं वनेगु। आः थ्व 5 नम्बर तक झी चाहिँ थ्यंगु जुल हला। अय्‌जुयाः थ्व हुनांनिसें थ्व न्यागू खुगू हप्ता दय्‌कं झीसं थ्व खँ ल्हाना, तर नाम संगति गन वं, गन तं, गन तं थें मतिइ लुइ धकाः छकः हानं झी नाम संगति गाथा छकः चाहिँ थुइत जोडे यायेगु नि। द्वादशाङ्ग भवत्खातो धाःगुपति गाथाया द्वादशाङ्ग धाःगुपति थ्व 15गू चाकः धकाः चाहिँ लुमंके माल। द्वादशाङ्ग धयागु थ्व 15गू अङ्ग, अङ्ग दुने वं हे झीत भव संसार धयागु दय्‌काच्वंगु हे थ्व अङ्गं यानाः का। भव अथे जुयाः वइत स्यंका छ्व, व भवइत मला दय्‌का तये मते, भवत्खातो धा, उत्खातो धा, वइत स्यंका छ्व। जब तक झीपिं, झी पञ्जलय् च्वंपिं झंगःपंक्षी दुने, इपिं दुने लानाच्वं, संसारय् दुने भवय् लानाच्वं धयागु हे पञ्जलं यानाः जुल नि। जब व पञ्जः स्यंकाः पिहां वये फइ, अले तिनि व अन संसारं छुटे जुइ नि। थ्व झीसं 15गू ज्ञान, थ्व ज्ञान थुइके धयागु हे व भवं पिहां वयेपति का झीत। अथे जुयाः नाम संगति द्वादशाङ्ग भवत्खातो, द्वादशाङ्ग शुद्ध ध्रिक खः। अथे जुयाः वइत शुद्ध ध्रिक धाः, वइत बांलाक थुइकाः झीसं धारण या। वइत 15गू अङ्गइत बांलाक थुइकाः धारण सीके, लुमंके, वइत शुद्ध या धयागु झीपिं उकिं बचय् जु धकाः थन, विज्ञान। विज्ञान, चित्त का। व चाहिँ संस्कार। कुमाय घःचा चाहिँ भाँडाकुडा दय्‌काच्वं का। भाँडाकुडा दय्‌काच्वं। कुमारं चाहिँ भाँडा दय्‌काच्वं नि, मला। व चाहिँ अर्का थ्व दक्वं चित्र दक्वं झीत उदाहरण जक ब्यूपति का। लुमंकेत अःपुक। गथे झीसं थ्व खँ कनाच्वनागुपति व क्यना कनाच्वने। व क्यना कनाच्वंगु धयागु झीसं बुद्धयागुपति प्रतीत्यसमुत्पादया खँ थुइके माःगु लागि व क्यनाच्वंगु नि। अथे थें तुं बुद्धयागुपति गु थ्व द्वादशाङ्गया ज्ञान थुइके माःगु लागि थ्व चित्र उदाहरण बियातःगु। वस्तुत दय्‌काः झीसं उके हे झीपिं हानं भुले जुइगु मखु कि। व चाहिँ झीत लुमंके अःपुगु लागि थ्व सिम्बलत बियातःगु, चित्रत बियातःगु धाये माल का। अथे जुयाः आः थन अविद्या धयोपट्टि काम धयो माने अविद्या यानाः हे झीपिं संसारय् जन्मे जुइ। दक्व प्राणीपिं अविद्या छगू स्वभावं यानाः जन्मे जुइमाःगु। अविद्या हे संसारय् झीपिं थथे थ्व पटिच्चसमुत्पादया ज्ञान मस्यू जुल। थ्वइत द्वादशांग, अंगयात गथे यानाः वइत, उके वइत स्यंकेगु, उके पिहां वयेगु धकाः झीसं मस्यू जुल। थ्व चतुरार्य सत्य धकाः प्यंगू दुःख आर्य सत्य, अनि थ्व मार्ग सत्य, थ्व ज्ञान मथूनिं यानाः झीपिं थ्व संसारय् व फसय् जुयाच्वंपिं जुल। अथे जुयाः आः न्हापांयापट्टि चक्रय् गथे वइ धाःसा, थ्व झीसं थथे मसियाच्वन। झीपिं संसारयापिं प्राणीपिं दक्व थ्व गथे क्यनातःगु खः, आः झीपिं अथे चले जुयाच्वंपिं का। दक्व प्राणीपिं अथे थ्वं गथे क्यनातःगु खः, अथे झीपिं जुयाच्वंगु दु का। अथे यानाच्वंगु दु का। छाय्धाःसा आः झीके अविद्या दुनिं यानाः, झीके अविद्या दुनिं यानाः आः थ्व तरे जुइगुपट्टि आइडिया झीसं मस्यू का। थुलि तक मस्यू के धइने। आः झीसं शील कयाः झीसं अन भन्तेपिन्थाय्, अन गुरुमांपिन्थाय् हप्ताय् छकः निकः, कम से कम छकः निकः झीसं शील कयाच्वंगु दु नि। शील कयागु धयागु ला धर्म हे यानागु चिज खः नि। आः झीसं उके नं थ्यंगुपट्टि झीसं मसिया व उके मसियो धयागु अर्का। शील कयाः नं झीपिं हानं नरकया पाप भोगे यायेमाल धाःसा ला, आः झीपिं गुलि तक व मस्यूपट्टि जुल। नकतिनि कना हःपट्टि हान भागी या धाःपट्टि हे शील कयाः नं हानि जुइगु झीत। धायेबलय् ला शील मकाःपिं हे ज्यू थें च्वने मखु ला। अथे जुयाः शील कायेगु धयागु ला झीगु थ्व समाधिइ वनेगु लागि माःगुपट्टि चिज जुल, झीगु बानी भिंकेगु लागि माःगु जुल। तर शीलय् कयाः नं झीपिं हानि जुइबलय् ला झन मखु ला। उकिं मसिल ला अथे जुइगु का। अथे जुयाः आः थन झीगु व्यावहारिक व्यवहारय् गथे जुइ धाःसा, थन शील थौं सुथय् शील काल, बांलाक शील काल, अन गुरुमां ब्यु धाइबलय् जि थौं भ्वय् वने धकाः नं मानि धकाः नं मतिइ तइ मखु। गनं छुं पार्टी वनेमाली, छेँय् नखः दु धइगु नं मतिइ दइ मखु। 10 शील नं, पञ्चशील नं काइ, तर छेँ थ्यंकाः व त्वनाः नं मखु ला, झीपिं मखु खँ ल्हानाः नं, झी व्यापारय् नं, ज्याय् नं, शीलय् काःसां नं मखु खँ मल्हाः धयागु ला मरु नि ला। झीगु आः स्वाभाविक का। गुलिं गुलिं चाहिँ होश याइ। गुलिं गुलिं छम्ह निम्ह मनूतय्सं बांलाक शील कयाः जिं मखु खँ ल्हाये मखु, जिं खुया काये मखु, जिं त्वनेगु चिज, थ्यंगु लगे जुइगु चिज, लाःगु पदार्थ लगे जुइ मखु का। अय् बांलाक अधिष्ठान दुपिं अज्याःपिं नं छम्ह निम्ह मनू दइ का। तर अक्सर झीगु व्यवहारय् छु जुयाच्वंगु दु धाःसा, झीसं आः जन्मदिन गाया गुरुमांपिं सःतइ, भन्तेपिं सःतइ, भोजन याके, अले शील काइ, तर व शील जिं कयाः थौं न्हिच्छि तक जिं व अन मखु खँ नं ल्हाये मखु, थथे हिंसा नं याये मखु, खुया नं काये मखु, अन लाःगु पदार्थ त्वने मखु धकाः बिचाः याइ मखु का। व बहनी जुइबलय् व दक्वं ल्वःमने, अले उके लगे जुयाच्वनी का। आः त्वनेगु बानी मदु, वया मखु खँ ल्हायेगु बानी मदु, स्यायेगु, झीपिं अप्वः यानाः हिंसा चाहिँ याइ मखु का। झीगु व्यवहारय् तसकं कम का। झीत अज्याःगुपट्टि चान्स चाहिँ, मौका चाहिँ मरु का। अज्याःगु हिंसा याये मालीगु अवस्था। अथे नं खुया कायेगु धयागु नं झीसं अप्वःसिनं व पालन जुइ का। छाय्धाःसा व भतिचा तसकं बांमलाःपिं, तसकं मभिंपिं जुल जक खुया कायेगु अज्याःगु बानी दइ का। तर मखु खँ ल्हाये भतिचा अप्वःसिक बानी दइ का। आः छेँय् साधारण झीसं स्वये ला साधारण थें च्वने। सुं छम्हसिनं फोन याना हइबलय्, आः व मांबौपिन्सं, सुनां फोन याना हल, मस्तय्सं फोन ल्ह्वनीबलय्, सुनां फोन याना हःगु धकाः न्यनी नि मखु ला। अब वया नापलाये मरु, मं मरुम्हपट्टि नापलाये मज्यूम्ह जुल धाःसा, मरु ता, मरु ता धाइ नि ला। मरु ता, मरु ता। व ला झीसं साधारण थें च्वने। तर शीलय् चाहिँ झीपिं उके भंग जुयाच्वं जुइ। अथे जुयाः थ्यंथ्यं थ्यंथ्यं किसिमं झीसं वइत शील भंग यायेगु ली नं मखु ला। व्यवहार यायेबलय् तर जिं थौं शील कयातयागु धकाः काये धुन धाःसा व बहनी नं वइ पार्टी जुइमा, न्ह्यागु जुइमा, उ टाइमय् त्वनेगु चिज, अज्याःगु चिज बचे जुइमाः। अप्वः यानाः झी व्यवहारय् त्वनेगु छगू व मखु खँ ल्हायेगु छगू ला झीपिं लगे जुइ का। झीसं खुया कायेगु धयागु नं झीत तसकं हे कम हे झीत बिचाः दु थें च्वंक जिं यक्वसित अनुभव यायेबलय् तसकं बांमलाःपिं, मति बांमलाःपिन्सं जक खुया कायेगु उलि लगे जुइ का। हिंसा यायेगु नं झीके उलि लगे जुइ मखु का। तर व्यवहारय् झीसं व त्वनेगु छगू थौंकन्हय् यक्वसिया अप्वः चलन जुयाच्वन थें च्वंक, न्हापासियां अप्वः हे चलन दु थें च्वंक। अथे जुयाः व चाहिँ जिं अथे नं खन का। अथे सुथय् अथे सिल कयाः हानं बहनी जुइबलय् पार्टी न्ह्यइपुसे का प्याखं वला व लगे जुइका च्वनीपिं नं, अनेपिं नं खन का। अथे जुयाः झीगु व्यवहारय् थुपिं चिज स्वभाव मखु ला। बरु सिल मकायेबलय् ल्याः मरु, सिल काये धुनाः वइत होश यात धाःसा व झीत पुण्य नं दइ, व चाहिँ बांलाःगुपट्टि लँय् नं लाः वनी का। अथे जुयाः थ्व हान भागिया धइगु झीसं एकदम बचय् जुइमाःगुपट्टि का। एकदम लुमंकाः वइत झीसं जि थुके लाः ला धकाः होश यानाः मखु ला। बरु मकाये मखु ला, कि काये धुनाः मयाये। थ्व छगू याये फःसां नं झीपिं मार्गय् मखु ला, निर्वेद भागिया लँय् वनेत अःपुइ। मखु धाःसा झीपिं थन हे न्हापां हे झीपिं बांमलाःगुपट्टि ज्या याये धुंकल नि। अथे जुयाः थ्व तसकं लुमंके माःगु चिज जुयाः जिं उखुन्हु नां कयागुपट्टि जुल। थौं नं छेँय् नं छेँय् ज्वर नं तयागु का। झी दक्वसिनं अन व्यवहार जुयाच्वंगु दु। थ्व ला झीपिं ला झन स्यनाच्वंगु जुल नि। धर्म यानाः धर्म पुनी धाइ, पुइ धाइ, मखु ला, पुइ धाइ कि छु धाइ? धर्म नं पुन खः? पाप। धर्म यानाः पापं पुनी धाइ। थथे हे का। भगवान बुद्धं न्ह्याबलें न्ह्यागु खँ नं प्यंगू भाग यानाः कनाबिज्याइ का। छगू न्ह्यागु चिज याःसां नं झीसं छगू न्हापां बांमलाःगु नं लाये फु, व हे छगू चिज बांमलाःगु नं जुइ फु का। अले व हे छगू चिज ठिक्क जक जुयाच्वंगु जुइ फु का। अले छगू चिज व च्वय् थाहां वंपट्टि, भतिचा बांलाःगुपट्टि चिज जुइ का। अले छगू चिज तसकं बांलाःगुपट्टि जुइ का। तसकं बांलाःगु धइगु माने व चिजं निर्वाणय् जुइ। झीसं दान जक याःसां दानं नं झीपिं निर्वाणय् वने ज्यू का। झीसं थ्व जस्तै थ्व छुं चिज झीसं दान यानागु चिज परिणाम नं यायेबलय् दक्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, थ्व जिगु पुण्यं दक्व प्राणीपिन्त उद्धार जुइमा, दक्वसियां बोधिचित्त लुइमा, दक्वसियां बुद्धया चित्त उत्पत्ति जुइमा धकाः यायेबलय् व हे चिज तसकं तःधं जुइ का। व हे चिज दान यानागु चिज नं झीसं उइत हेपय् यानाः मखु ला, फ्वं वयाच्वन का, मनू छम्ह वयाच्वन का, घुयेति जायेगु का धकाः वांछ्वया बियाः मखु ला, अथे यानाः बीबलय् थःगु दान यानाः नं झीपिं हानं उकिं नं बांमलाःगु चित्त उत्पत्ति जुयाः उकिं हानं पाप तुं उत्पत्ति जुइ का, द्वेष भाव वयाः। अथे जुयाः भगवान बुद्धं कनाबिज्याइ छगू चिज, व हे चिजं स्यंके नं यः। अले छगू चिज उइत ठिक्क जक जुइका बी, अले छगू चिज व हे चिजं भिंगु चिज यंका बी। अथे जुयाः झीसं शीलत नं थुइत मखु ला, काल धाःसा उइत बांलाक पालन यानाः हिसाब यानाः यायेगुपट्टि जुल। अले यदि झीसं अथे शीलत भंग यायेगु खत धाःसा ला झी व शील हे मकाःसां ज्यू। अथे जुयाः शील काये धुनाः उइत छकः होश यानाः एकदम यात धाःसा झीसं व पुण्य यायेगुपट्टि जुइ, मखुत धाःसा उकिं झीत हानि याइ। अथे जुयाः थ्व छगू लुमंका बिज्याहुँ मखु ला। आः थौं झीसं थ्व पञ्च इन्द्रिय धइगुपट्टि, शील भंग जुइ नं व हे इन्द्रियं यानाः का। आः पार्टी भ्वय्‌लय् अनेगुपट्टि खनी, साःसाः खनी, माने नयेगु खनी, अनेगु गफ यानाः, अन छु छु नापलाइ यने मखु ला। नापलाइबलय् छु छु गफ यानाः, छु छु गफ यानाच्वने, खःगु नं गफ यानाच्वने, मखुगु नं गफ यानाच्वने। अय् टाइमय् थः नं पक्क मखु खना लाइ का। याः जुल, अथे मजुल ला, थुकथं निका। मखु, मखु, मखु ला, झीसं भतिचा अप्वः थकयाः थःगु बारे, मेपिनिगु बारे, थः मयःम्हय्‌सिगु बारे नं भतिचा बांमलाःगुपट्टि मेपिन्त खँ ल्हानाः, अले चुकुलि खँ ल्हायेगु धइगु, मेपिनिगु बारे बांमलाःगु खँ ल्हायेगु धइगु नं व नं छगू पाप का। थ्व झीगु अकुशल मध्ये छगू पाप का। थ्व थ्व वयाच्वनीगु का। अथे जुयाः उइत एकदम, उइत होश यानाः, आः व याःगु धइगु छु, थ्व व इन्द्रियं नं याःगु जुल, मखु ला, झीगु म्हुतुं हे याःगु जुल। अथे नं न्यनेबलय् नं झीसं पाप खँ, पाप खँ अनेगुपट्टि अप्वः न्यने यः का। उइत अनेगुत वास्ता मयासें भिंगु भिंगु चिज जक न्यने यः, अनेगु प्रवचनत, भजनत जुल, किताब स्वयाः अथे यानाः उइत फाइदा काये ज्यू का। थ्व इन्द्रिय धइगु चिज, वं हे इन्द्रियं नं हे झीत स्यंकी यः, व हे इन्द्रियं नं झीत भिंकी यः का। आः टिभी स्वयेगु, टिभी धइगु चिज ला झीसं उके ला छु छु बांमलाः बिमलाः प्याखं पिखं ल्वापु लिपु अनेगु जक वयाच्वनी नि मखु ला। अनेगुपट्टि, अनेगु गृहस्थीया छेँयापट्टि व छु उके स्वयेबलय् झीसं छु बांलाःगुपट्टि, छु झीसं मनय् तयाः लुमंका तयेगु लाय्‌कूगुपट्टि दुथें च्वं। गुलि नं च्यानल दु, अन सयौं च्यानल दयाच्वनी। उके स्वयेबलय् तसकं कम नि। थौंकन्हय् बोधि च्यानल धाःगु निं यानाः उके भतिचा ज्ञानयापट्टि, झीत कायेगुपट्टि, ल्यया कायेगुपट्टि उके चाहिँ दु का। अन यो चिज मरुबलय् ला, आः झीसं नेपाल मण्डल स्वल धाःसा उके नं छगू निगू जक प्रवचन थ्यं थ्यं गुबलें टाइमय् गुबलें गुबलें छगू निगू प्रवचन चाहिँ थौंकन्हय् वः धायेमाल का। नत्रसा ला उके नं ला प्याखं हे वयाच्वनी नि मखु ला, न्हिच्छिं स्वःसां प्याखं, प्याखं जक वयाच्वनी। प्याखं धयागु हे झीसं व इन्द्रिय ला भुले जुइगु का। न्हाय्पं इन्द्रिय मखु ला, उके नं ला प्याखं स्वयाः झीपिं भुले जुइ नि। न्यनाः हे, म्ये न्यनाः हे भुले जुइ नि। व बाहेक उके ज्ञानया खँ वइ धयागु हप्ताय् छकः निकः तक तक जक वइगु खः नि ला। अथे जुयाः थ्व इन्द्रिय नं यानाः इन्द्रियत होश यानाः तये मफुत ला झीपिं अथे भुले जुयाच्वनी का। अले व भुले जूगुलिं यानाः झीसं पाप नं वयाच्वनी, धर्म नं वयाच्वनी, व प्याखं स्वयेबलय् झीत द्वेष नं वयाच्वनी, व स्वयेबलय् झीत मोह नं वयाच्वनी, राग नं वयाच्वनी। तसकं बांलाःपिं अन मिस्त प्याखं वल ला, गय् अन थौंकन्हय् ड्रेस फुनाः गरगर यानाः क्यनी नि मखु ला। व स्वयाः उके नं झीपिं राग जुयाः झन इपिं उके मोह उत्पत्ति जुयाः उके हे झीत पाप बियाच्वनी का। अथे जुयाः थ्व इन्द्रिय धयागु थ्व एकदम, इन्द्रियत बसय् तये फय् सात थुयां क्वय् दक्वया बसय् जुयावनी हानं। इन्द्रियत बसय् तये मफय् सात अले व स्पर्श, वेदना, तृष्णा थुपिं दक्व उके लगे जुयावनी का। मखु ला, थन इन्द्रियत हे न्हापां होश याये माःगु का। अथे जुयाः हे थ्व झ्यालं नं फय् वल, मत जक सित धाःगु। मत च्याकीगु धयागु गन धाःसा थन क्वय् स्पर्श धयागु थ्व मिसापिं निम्ह, मिसा मिजं निम्ह च्वनाः स्पर्श धयागु थियूपति धाःगुपति खः। झीसं थियाः स्पर्श यानाः झीपिं भुले जुयाच्वनी का। झीसं स्पर्श धयागु, झीसं मिखां स्वयाच्वंगु नं स्पर्श का। अन आः थ्व पिक्चर खनाच्वंगु दुने झीगु मिखां स्पर्श जुल का व। व स्पर्श जूगुलिं यानाः झीसं चाःवनी। मखु ला। अथे नं झीसं न्हासं नत्वनी धयागु नं बास झीगु न्हासं स्पर्श जुल का। थ्व इन्द्रिय दुने यानाः क्वय् च्वंपति व स्पर्श धयागु शब्दयापति व एक्जाम्पल बियातःगु का व। गु छ, निम्ह द्यनाच्वंपति पिक्चर माने व शब्द धयागु स्पर्श का व। स्पर्श धयागु थिबलय् चाइ नि झीसं। अथे नं व लाइट झीगु मिखा दुने दुहां वन, दुहां वन झीगु मिखा मनं चित्तं खन, विज्ञानं खन। विज्ञानं थ्व धयागु स्पर्श जुल का। गथे चित्र खन थें तुं न्हाय्पनं थियाः व आवाज, पिने बाजं थन आवाज वयाच्वंगु मताल। ताः नि ला। झी थन न्यनाच्वंसां अन नं स्पर्श जुयाच्वंगु का झीगु न्हाय्पनं। व बाजंलय् नं झीगु थन न्यनाच्वंगु दु, अथेसां व आवाज जुयाच्वंगु या, उके फलक्क व कन्टिन्यू वनाच्वनी मखु, उके छत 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 झीगु मन वनाच्वनी का ला। मन धयागु आवाज ला झीसं न्हाचंनिसें तानाच्वंगु दु का। तानाच्वंगु दुसां झीपिं न्हाचंनिसें मन मवं का। अथेसां झीसं पलख झीपिं सा एक जुइबलय् आवाज ताइ का। झीगु चित्तं चाहिँ व स्पर्श आवाज चाहिँ पुरा तायाच्वंगु दु। जूसां नं झीगु चित्तं वइत स्पर्श याइ मखु का। आः झीगु चित्त थन व स्यनाच्वंगु, मन लानाच्वंगु जुयाः आवाज मताःगु थें जुइ का। अथे जुयाः व अथे नं व जिं धयाच्वनागुपति आवाज तायाच्वंगु धयागु नं स्पर्श का। गु थ्व क्वय् च्वंगु स्पर्श, थ्व इन्द्रिय नं खुपा ज्या नं क्वय्‌पति शब्द वल नि, चित्र वल नि, व धयागु स्पर्श जू धाःगुपति का। आः थन थिया। स्पर्श धयागु थिउ का, मखु ला। जस्तै झीसं थिउ धाल ला ल्हातं अथवा चाहिँ, मखु ला, थ्व छेंगू नं थिउत जक थिउ लुमंकादी का, मखु ला। आः थ्वपति भौतिक वस्तुयात चाहिँ, थिउ हे थिउ हे खः, तर विषय अनुसार चाहिँ झी धायेत का। जस्तै मिखायात, जस्तै लाइटं चाहिँ थ्व नि, थ्व छेंगूलि थिउ चाइ मखु का लाइटं। थ्व प्रकाश वयाच्वंगु दु नि, व प्रकाशं थ्व चाहिँ, थ्व छेंगूलि यक्व हे थिउ लाय् चाइ मखु का। छाय् वया विषय मखु का थ्व। थ्व छेंगूया विषय छु धाःसा फाउँसं, क्वाः, क्वाचिसं, नाइसं, थज्याःगु जक चाय्‌केगु वया विषय का। वं चाहिँ थ्व लाइट चाहिँ एकदम छिनाच्वंगु दु ला, खिउँसं ला, थ्व छेंगू नं मस्यू का। मखु ला, व चाय्‌केम्ह सु मिखा जुल। थ्व मिखां चाहिँ थिउ धयागु छु धाःसा लाइट लिसे थिउ का। थ्व मिखां चाहिँ, जस्तै थन तसकं बास वःगुपति चाहिँ बास यात धाःसा थ्व मिखां चाइ मखु का। व चायेत चाहिँ छुलिसे स्पर्श जुइमाः धाःसा न्हाय्‌लिसे चाहिँ स्पर्श जुइमाः का, थीमाः का, व बासना चाहिँ, मखु ला। अथे चाहिँ रस, अथे रस धयागु स्वाद। व स्वाद कायेगुपति चाहिँ व न्हासय् नतुनाः चाहिँ व स्वाद वइ मखु का, मखु ला। बरु चाहिँ व बास व हिसाबं थ्व चाकुसं जुइमाः धकाः अनुमान तक याये फइ, मखु ला। तर व नतुनाः चाहिँ स्वाद म्हुतुइ वइ मखु का। व चाहिँ म्येलिसे जक स्पर्श जुइमाः का। अझ स्पर्श धयागु चाहिँ, आः थुके चित्र क्यनादिल, थियातःगुपति चाहिँ चित्र क्यनादिल, थ्व चाहिँ लुमंकेत कन्ट्याक्ट, कन्ट्याक्ट धाइ का ला। व कन्ट्याक्ट धइगु चिज चाहिँ झीसं चाहिँ, विषय, छु विषय खः, व विषय व झीगु थ्व झ्याः, मला, खुपा झ्याः मध्ये चाहिँ व थथे विषय दु, व चाहिँ ठ्याक्क चाहिँ थिल लायेगु अथवा कन्ट्याक्ट जुल लायेगु तिनि, अले चाहिँ व अनुभव जुइ का, छु जुइ, छु लायेगु धकाः चाहिँ। अथे या, थ्व माने थुइत ग्वाहालि यायेमाः, झीसं इन्द्रियं नं चायाच्वंगु धइगु हे व स्पर्श जुयाच्वंगु नि का। आः द आकनपिन्सं खनाच्वंगु दु, मला, व पिक्चर नं खनाच्वंगु दु धइगु माने थ्व लाइट नाप झीपिं, झीगु चित्त स्पर्श जुयाच्वंगु दु का। झीसं मोबाइल धइगु झीसं फोन न्यनेबलय् अन ख्वपय् हालाच्वंम्ह, येँय् हालाच्वंम्ह मनू झीसं थन च्वनाः तायाच्वने नि ला। व तायाच्वंगु धइगु दया झीसं स्पर्श सम्पर्क जुयाच्वने नि। व व्यक्ति नाप सम्पर्क जुयाच्वने नि। उलि सम्पर्क जुइकेत अन गुलि वइत ग्वाहालि दयेमाः धायेबलय् वं फोन याःगुपति फोन वइथाय् नापं च्वंगु टावरं काइ का। वं फोन याः, उलि याकनं फास्ट जुइके वं फोन याःसाथ व अन च्वंगु टावरं काइ का। वं च्वंगु टावरं झीथाय् थन यलय् फोन यायेमाःगु जूसा वं यलय् च्वंम्हय्सित फोन अन टावरय् छ्वयाहइ का। यलय् च्वंम्हय्सित हानं झीगु मोबाइलय् छ्वयाहइ का। झीसं न्यनागुपति जवाफ ब्यूगुपति हानं अन टावरं पास पास जुयावनी का। अथे जुयाः वनाः व सम्पर्क जुयाच्वंगु जुल नि। वेभत, अन योपति वेभ, अन ख्वपं यलय् वल, यलं नं झीगु मोबाइलय् वल, व स्पर्श जुयाच्वंगु नि, झीसं वया सः झीसं थन ताये दत का। अथे नं आः झीसं खनाच्वंगु धइगु नं थ्व लाइट, आः थ्व प्रोजेक्टरय् च्वंगु लाइट जुल, प्रोजेक्टरय् च्वंगु लाइट अन स्क्रिनय् वन, स्क्रिनय् च्वंगु लाइट झीगु मिखाय् वन, मिखाय् व गथे व दय्कातःगु च्वयातःगु खः, झीगु मिखाय् नं अथे हे बने जुइ का। आः दक्वसिया मिखाय् अथे बने जुयाच्वंगु दु का। अथे दयाच्वंगु दु झीगु मिखाय्। झीसं मिखां स्वयेसाथ व दुःख, अन गथे व झीसं खनाच्वंगु खः, वया झीगु मिखाय् वयाच्वंगु दइ का। झीसं क्यामेरा खन, क्यामेरा दुने स्क्रिनय् वया पिक्चर वयाच्वनी का। अले वया वयाच्वंगु नं झीगु चित्तय् वनी तिनि का हानं। चित्तय् वनाः उकिं नं हानं नाम रूप धकाः बिचाः याइ तिनि का। थ्व ह्याउँगु माः, थ्व वांगु माः, थ्व तःधंगु माः, थ्व चिधंगु माः, थ्व झंगः धकाः हानं नाम संस्कारं बिचाः याइ तिनि का। आः वइ न्ह्यः स्पर्श नै धायेमाल का थन वनेबलय् मला। खुगू इन्द्रियं नं दक्व पिनेगु वस्तु नाप अथे स्पर्श यानाच्वनीगु नि। उकिं यानाः झीसं थ्व खनाच्वंगुपति आः लाइट झीगु मिखाय् दुने गुलिं गुलिं मिखां मखन, मिखा दःसां धाःगु माने वइत व लाइट चाहिँ वया चित्तय् तक मथ्यन का। चित्तय् तक मथ्यंबलय् बिचय् छुं गडबड जूबलय् व चित्तय् मथ्यंबलय् वं मिखा दःसां, बांलाक मिखा दःसां व मिखां मखन। व धइगु स्पर्श, लाइट स्पर्श मजुल का। आः झीसं पहाडया धा, छेँ धा, गुलि नं बांबांलाःगु टिभीया स्वयाच्वंगु धा, व दक्व स्पर्श जुयाच्वंपति का। अथे जुयाः थ्व स्पर्श धइगु चाहिँ लाइट जक मखु के, थ्व आवाज, झीसं तानाच्वं, ताना थुयाच्वंगु आवाज धइगु नं स्पर्श जुयाच्वं। झीसं नया, आः झीगु म्हुतुइ छुं रस दु ला? म्हुतुइ छुं चाक्वयाच्वं, पाउँ स्वांच्वं, अन छुं वयाच्वं दु ला? स्यां नं मदुनि ला। अथे धइगु चिज झीसं छुं चिज नयातयां मदुनि म्हुतुइ। आः थन अन चकलेट धयां ला, म्हुतुइ ई वइ मखु जिं, झीसं पाउँ धयो, पाउँयापति नयाः छकः थन याकःचां जिं नयाः क्यने, दक्वस्यां नं म्हुतुइ ई बल्ल वयागु जुइ का ला। अथे जुयागु जुइ नि ला। थ्व धयो स्पर्शयापति झीगु चित्तं स्पर्श जुइन, आः जिं नं पाउँ नये दइन धकाः धाःसा त पाउँ त लः माः का। लः माः मला, अले मनं झीगु चित्तं हे व तुरुन्त वइत ई बल्ल वय्काः तयार याना हइ का। अथे जुयाः आः नया नइबलय् तिनि झीसं टेस्ट उके सी नि। अले व टेस्ट सिल ला तिनि व स्पर्श जुल धइगु जुइ का। आः झीसं झीगु म्हुतुइ छुं नं मरु जुयाः खालि जुयाः झीगु म्हुतुइ आः चाकु नं मरु, मासु वांगु नं, थ्व पाउँ नं मरु, पालु नं मरु, छुं नं मरु नि। झीसं जासकं नयेबलय् खँ गय् गय् टेस्ट वइ। अले व हे टेस्टय् झीसं अले यः मयः धइगु भाव दय्का हइगु का। अले उके हे झीसं राग द्वेष नं वय्का हइगु का। झीसं गुलिं गुलिं ला व भतिचा चियोपः जुइक दय्का हल्लाय् अथवा भतिचा मपुक दय्का हल्लाय् तं पिकाइपिं माजुपिं बाजुपिं नयेवया वांछ्वय्पिं नयेवया दनावनीपिं अन नं तं पिकाइपिं दनि हला। थौंकन्हय् ला कम जुल। अज्याःपिं नं यक्व दु मखु ला। आः व नयेगु चिजय् अथे तं पिहां वइगु धइगु ला झीसं द्वेष पिहां वने। स्पर्श यानाः नं हानं द्वेष पिहां वइगु का। अथे जुयाः थ्व नयेगु यानाः थ्व इन्द्रियं नं यानाः झीसं नयेगु दय्काबिल, थ्व स्पर्श दय्काबिल। अले स्पर्शं यानाः झीत व द्वेष भाव, राग भाव थें पिहां वइगु। आः झीसं अझ थुयां क्वय्‌यागुपट्टि झीसं व्याख्या याना वने। आः थन मेगु छगूपट्टि थन नामसंगीति झीसं कोट यानाः खँ मल्हानागु यक्व दइ जुयाः थौं छकः थन सम्बन्धित वःगु जुयाः नामसंगीति छगू नं लाइन वने धकाः मतिइ लुल का। न्हाचः धाःथें तुं भवोद्घातो, मखु ला, द्वादशाङ्ग भवोद्घातो। थथे जुयाः संसार चले जुयाच्वंगु जुयाः थुइत स्यंके। थुइत स्यंकल धाःसा तिनि झीपिं थनं पिहां वने फइ, थनं पिहां वने धाःसा तिनि झीपिं व संसारय् लाइ मखु धकाः उइत भवोद्घातो धयातःगु। अले व थें तुं थन सर्वसंज्ञाप्रहीणार्थो विज्ञानार्थो निरोधदृक् धकाः याद दु? लुमं। सर्वसंज्ञाप्रहीणार्थो विज्ञानार्थो निरोधदृक्। अथे धयो ब्वने, झीत ब्वना थें च्वं। तर झीसं ब्वनेबलय् अथे जुयाः का। झीपिं ब्वने धाल, नामसंगीति ब्वन, धर्र ब्वना यंकल। आः थन, हानं थन शुद्धं धायेबलय् चाहिँ झीसं हानं व ब्वनाच्वंगु नाप फरक जुइ का ना। आः जिं थन सर्वसंज्ञाप्रहीणार्थो विज्ञानार्थो निरोधदृक् धायेबलय् थन हानं भतिचा मेखतं हे उच्चारण कया यंके फु का। अले अथे जुल ला थन थःम्हं ब्वनाच्वनागु जूसां नं कण्ठ वःगु जूसां थ्व मरु ला। पाः। का, आः पाःसां मपाःसां थ्व छगू चाहिँ नामसंगीति धयातःगु चिज जुल, मखु ला। आः थ्व गय्‌पट्टि खँ धाःसा सर्वसंज्ञाप्रहीणार्थो। थ्व झीसं झीगु चित्तय् थ्व गु थ्व अविद्या संस्कार विज्ञान नामरूप सदाय् तं दय्‌के धुंकल नि। दय्‌काः स्पर्श दय्‌के धुंकल नि। थुलि तक वने धुन झीसं छु याये धाःसा उके यः मयः छुटे यानाः मुंकीगु का। झीगु चित्तय् यः मयः छुटे यानाः थ्व बांलाः, थ्व बांमलाः, व यः, व मयः, जिमि परिवार, जिमि काय्, जिमि म्ह्याय्, काय्‌यापिं जूसां नं व काय् यः, व काय् मयः, अथे मजू ला? जू नि ला? व काय् यः, व काय्‌यापिं जूसां नं अज्याःगु झीत भाव, वयात लेबल दयाच्वनी ला? व बाहेक झीपिं मनूत थ्व परिवार टोल जूसा टोलय् नं थ्व टोल यः, व टोल मयः, आः देश जूसा देशय् अथे जुयाच्वनी का। इन्डियनत मयः, चाइनिजत यः, अमेरिकनत यः, अमेरिकाय् च्वंगु दःसा यः, मला, मेथाय् च्वंगु जुल ला मयः, अथे झीगु चित्तय् संज्ञा यानातयागु वा। अथे यानाः सर्वसंज्ञाप्रहीणार्थो धाःगु झीगु चित्तं थथे यानाः दय्‌कातयागु जुयाः, अले व संज्ञा दय्‌कातये धुनाः न्ह्यागुलिं झीसं खने धुनाः व नाप मिले यानाः स्वयेगु का। थ्व यःम्हपट्टि खः ला, मयःम्हपट्टि खः ला धकाः अथे यानाः स्वयेगु झीगु चित्तं। अले अथे यानाः स्वयूगुलिं यानाः अले उके क्लेश उत्पत्ति जुयाः का। झीसं थःगु परिवारय् छम्हय्‌सित यः, छम्हय्‌सित मयः धायेबलय् यः धाःबलय् झीपिं राग उत्पत्ति जुइ, प्यपुं उके तास्से जूम्हपट्टि जुइ। मयः धाःबलय् हानं उखुन्हु द्वेष वइ, थः हे परिवार जूसां हे उके नं द्वेष वये फु का। थ्व झीसं चाइ मखु का। थथे यानाः संज्ञा यानाः संसार त्वः झीगु यक्व विषय दय्‌का यंकेगु का। थन वेद धाःगु नं, वेद धाःगु नं वया का, सर्वसंज्ञा धाःगु, संज्ञा यानाः उके भेद नं दय्‌का तयेगु झीसं। बांलाः, बांमलाः, यः, मयः धायेगु थ्व दक्व अथे जुयाः थ्व झीसं न्हाय्‌पनं न्यनागु, मिखां स्वयागु, न्हासं नतुनागु दक्वया व संज्ञा यानाः उके यः मयः धयागु दय्‌काः झीगु चित्तय् व भण्डार थें मुंकातःगु दइ का। झीसं लुमनाच्वं धयागु चिज व दक्व स्टोर भण्डार जुयाच्वंगु का। झीसं मचा, झीसं 5-6 वर्ष न्यादँ खुदँ दुबलय् स्यूगु चित्त, उ टाइमय् स्यूगु झीसं भावना व थौंकन्हय्‌पट्टि भावना झीत यक्व फरक मजू ला? उ टाइमय् 16 प्यदँ दुम्ह मचाया थ्व जि फलानाम्ह यय्‌कातयागु, जितः फलानाम्ह यः, जिगु थथे थथे सम्पत्ति दु धयागु अज्याःगु भाव दु ला? अज्याःगु छुं हे मदुनि ला? आः तःधंगु जुयावःलिसे हानं जिगु धयागु, आः लभ यायेगु, यः धायेगु, मयः धायेगु, लं ड्रेस याये, थ्व ड्रेस ज्यू, व ड्रेस मज्यू धकाः अज्याःगुपट्टि भावना संज्ञा याना यंकीगु झीसं। व संज्ञा यानातःगुपट्टि संज्ञा झीके धयागु चित्तय् लाखौं करोडौं दइ का। मचाबलय् जन्मे जुइबलय् नयेगु त्वने छगू जक दइ। जन्मे जुइसा त दुतुने खन। आधा घण्टा, 1 घण्टा हे म्वाःनि। उइत दुतुं धकाः स्यने नं म्वाःनि। आफै हे झीसं उखुन्हु छकः थुके डिस्कस याःगु खः। दुतुने धयागु बारे खँ ल्हानागु खः। सुनां थन ला क्वापतय् ला दुतुने मासि व धयागु गथे, व गथे सः धकाः छकः थन हे खः। संज्ञा धयागु व का। आः व संज्ञा धयागु झीगु चित्तय् मखु ला, विज्ञानं यक्व झीसं अथे अभ्यास याये धुंकूनि यानाः व दुतुने धयागुपट्टि व प्राणीपिनि व बानी जुयावंगु का। स्यने म्वाःक सयु जुइगु का। संज्ञा यानाः झीगु चित्तं यक्व व बानी याये धुन। आः झीगु म्ह शरीर दया वइगु धइगु चिज नं दक्वस्यां ल्हाः, दक्वस्यां मिखा, दक्वस्यां न्हाय्पं अथे दया वइगु धइगु नं व संज्ञा यानाः थ्व संस्कार यानाः झीगु चित्तय् स्यने म्वाःक। आः सुनां डाक्टरं वयाः झीत ल्हाः तुति दय्के म्वाःनि। इपिं ला आफै हे बने जुयावनी। व संज्ञा थ्व संस्कार यानाः बने जुइपट्टि का। अथे जुयाः झीगु चित्तय् थ्व संज्ञा यक्व दु जुयाः सर्वसंज्ञा परिहरणार्थो। धमाधम व संज्ञायात मदय्का छ्व। संज्ञा यानाः झीसं सुं छम्ह मचाया दु, काय् मचा दु, आः व तःधंया जुइ, तःधंया जुयाः व आखः सय्‌की, डाक्टर जुइ, थथे याइ, अथे याइ, कमाइ यानाः नकी, थथे पाले याइ, अथे याइ धकाः झीसं व संज्ञा यानाः दय्का। मला, थः काय्‌या प्रति। तर व तःधंया जुयालिसे मेमेगु हे जुयावइ का। आखः ब्वं धाःम्ह नं आखः ब्वनी मखु, न्ह्याबलें फेल फेल जू, गन वनी, गन वनी, अथे जुजुं छुं धायेबलय् धाये मजिया वइ, झन ल्वाः वइम्ह जुया वइ, दक्वं उल्टा जुयावनी का। उल्टा जुयावनी धयो, झीसं थथे संज्ञा याइगु धयोपट्टि सत्य जू ला? गथे धाःगु इच्छा याःगुपट्टि अथे ला मजूनि। तर झीसं संज्ञा चाहिँ छु याइ धाःसा अथे दय्का दय्का। नयेगु चिजय् नं, स्वयेगु चिजय् नं, खनागु चिजय् नं, व्यवहारय् नं, झीगु भाय् धयो नं संज्ञा का। आः थन जिं खँ ल्हानाच्वनागुपट्टि नेवाः भाय् का। नेवाः भाषाय् छ धाल ला थ्व धाःगु, जि धाल ला थ्व धाःगु धकाः झीसं संज्ञा यानातल का। संज्ञा यानातःगु यानाः छ धाःसा त छ धाःगु का थुल, जि धाःसा त, जिं धयाच्वनागु दक्वं थन आकनं थुयाच्वनागु धयो माने जिं छु छु शब्द नां काःगुपट्टि खः, व हे संज्ञा आकनपिन्सं नं, छलपोलपिन्सं नं वइत व धाःगु, थ्व धाःगु धकाः संज्ञा यानातल का। व संज्ञा यानाः झीपिं आः थ्व गु थ्व व्यवहार चले जुयाच्वन का। आः थन हे थासय् हे थन चाइनिज छम्ह वयाः, थन अमेरिकन छम्ह वयाः, जापानिज छम्ह वयाः, झ्यालय् च्वनाः न्यनाच्वन धाःसा वइत छु धाःगु, छु धाःगु का। वइत छ धाःगु नं मस्यू, जि धाःगु नं मस्यू, बुद्ध धाःगु नं मस्यू, मखु ला। व छाय् धाःसा इमिसं झीगु नेवाः भाय्‌या संज्ञा मदय्कल, मदय्कूबलय् इमित व छु छु जुल। थथे संज्ञा यानाः झीगु चित्तय् यक्व त्यातःगु दइ का। आः ड्रेस छगू चिजय् हे व टाइम टाइमय् चेन्ज जुयावनी नि। अप्वः यानाः मिस्तय्, मेतय् ला न्ह्याबलें व हे ड्रेस चले जू। मिस्तय् चाहिँ व 20 दँ 30 दँ लिपा जुल, मेगु ड्रेस पिहां का। हानं आः गु बांलाः धकाः चले जुयाच्वंगु ड्रेस थ्व 20 दँ 30 दँ लिपा जुल, व ड्रेस चले मजुयावनी का। आः व हे चिज अब बांमलाः लावनी का। आः न्हापायापट्टि गुलि ड्रेस थौंकन्हय् व बांलाः धकाः फिनाच्वंपट्टि चिज, चले जुयाच्वंपट्टि चिज, आः व दराजय् तयाः थौंकन्हय् व फि हे मछाला, व पिकाये हे मछाला, ल्हाकातःगु दु जुइ का। मखु ला? ला? अथे जुयाः पर्सि हे का, सारी हे का, सारी धयागु ला बांलाःगु चिज हे खः नि, न्हापा आः नं बांलाः नि। तर अथेसां नं थौंकन्हय् दक्वस्यां हे सारी सिनेगु चलन मजुयावंगु ला धायेबलय् व सारी सिनावंबलय् हे बांमलाःगु थें जुयावन। थ्व दक्व संज्ञा दय्काच्वंगु झीसं। अले व हे संज्ञा यानाः झीगु संस्कारय् दुःख सियाः न्ह्यागु न्ह्याक्व याःसां मगाः, न्ह्याक्व कमाय्सां मगाः, न्ह्याक्व दय्कूसां मगाः, न्ह्याक्व मुंकूसां मगाः, अथे जुयाच्वंगु। अथे जुयाः थन नामसंगीतिइ सर्वसंज्ञा प्रहीणार्थो। जब झीगु अन संज्ञायात धमाधम काताय् काताय् याना यंके, थ्व ला संज्ञा जक खः धकाः काताय् काताय् याना यंके। अले व विज्ञानया अर्थ धयो झीसं आः थ्व दक्वं चित्तं यानाच्वंपट्टि का, विज्ञान धयो चित्त का। स्वाद काइम्हपट्टि चाहिँ चित्त का। झीत यः मयः बांलाः बांमलाः धायेबलय् झीत खुसी वइ नि। बांलाः धायेबलय् खुसी वइ नि। आः थन सुं थ्व मिस वर्ल्ड धाइपिं, मिस नेपाल धाइपिं वइबलय् थन आः हे थन वल धाःसां, व तंग नगः चिन ल्यासेंपट्टि जुयाच्वनी, उकिं माथि न्यं व ड्रेसिङ याना वइ, एकदम मेकअप याना वइबलय् झीत थन हे व चिज बांलाः थें तायाच्वनी का। थ्व चिज धयो दक्व हे झीसं आः व बांलाः तयाः झीत खुसी जुइ धयो थ्व चित्त का, विज्ञान याना जूगु का। झीसं गुलि नं थ्व स्पर्श जुइ धयो नि। विज्ञानय् स्पर्श जू नि का लास्टय् वनाः। विज्ञानय् स्पर्श जुयाः विज्ञान खुसी जुल ला, चित्त जुल ला, अले व यः हानं हानं धाइ का। विज्ञान हानं हानं धयो नि संस्कार दइ का। अले व कन्हय् नं माल, कंस नं माल। आः थन हे थ्व हे पिक्चर क्यनाच्वंगु मिसिनय् छकः निकः मदइबलय् झीत भतिचा व मगाः थें, छुं मदु थें, मसाः थें, अथे मजू ला? हला, व विज्ञानं स्पर्श, थ्व विज्ञानत झीगु चित्त धयो, विज्ञानत चित्त बुझे मजुल का। छकः आः झीपिं थुके भुले जुइ धुंकल। थ्व प्रोजेक्टर तयाः स्वयाः कन्हय् भुले जूबलय्, मदइबलय् उके झीत भुले जुइ, थ्व मयः भाव जुइ धुंकी का। अथे जुयाः थन सर्वसंज्ञा परिहीनार्थो, थ्व संस्कार, थ्व विज्ञान संज्ञा यानाः झीपिं संसारय् चले जुइ मालाच्वंगु खः। थ्वइत मदय्‌के, अले विज्ञानयापट्टि वइत नं, वइ नं नयेगु मदयावनी, खाना मदयावनी। विज्ञान यानाः वइत भुले जुइगुपट्टि लं मदयावनी। आः भुले जुइगु वइत विज्ञानत व मदइबलय् अले तिनि झीपिं निरोध यो मला संसारं तरे जुयावनी, अज्याःगुपट्टि झीत न्ह्यःने वया वइ, वइत लाभ जुया वइ, अज्याःम्हय्‌सित तिनि लाभ जुया वइ धकाः थन सर्वसंज्ञा परिहीनार्थो विज्ञानार्थो निरोध दृक् धाःगु। अन धाःसा तिनि संज्ञा मदु, संज्ञा जुइ धइगु थन निर्भेद धाःगु माने भेद याइ मखुत का वं। उ चिज यः मयः धइगु याइ मखुत का। अथे जुयाः संज्ञा मदया वनाः तिनि वइत अले विज्ञानयापट्टि ज्या मन्त, विज्ञानया ज्या मन्त ला तिनि अले निरोधया ज्ञानय् झीपिं वनी का। अथे जुयाः थन आः संज्ञा थन सर्व धकाः न्ह्यःने वनी ला, सर्व धाःगु फुक्कं धाःगु का। फुक्कं संज्ञा धइगु, फुक्कं संज्ञा धाःगु का। संज्ञा धइगु छगू जक मखु कि, व झीगु चित्तय् दुने करोडौं छगू भण्डार का, तःधंगु भण्डार का। झीसं न्हाय्‌पनं न्यनागुपट्टि गुलि नं शब्दत व नं संज्ञा च्वनाच्वनी। गुलि नं झीसं नयागुपट्टि स्वादत जुल, व नं झीगु चित्तय् दुने च्वनाच्वनी। झीसं थ्व स्वयागुपट्टि चित्रत गुलि नं स्वयागु, हलय् फिल्म स्वयागु, आः झीसं हलय् 50 दँ न्ह्यः, 60 दँ न्ह्यः, 30 दँ न्ह्यः स्वयागुपट्टि व घटनात प्याखं अज्याःगु दुने आः नं लुमं जुइ नि गुलिं गुलिं ला मखु ला। व दक्व व नं संज्ञा च्वनाच्वंगु का। व संज्ञा दुने अथे यक्व झीत च्वनाच्वंगु का। झीसं मचा जन्मे जुसेंनिसें व संज्ञा दय्‌काः यंकाच्वनी का। दय्‌काः मुंकाः यंकाच्वनी का। अले व संज्ञाय् झीसं यः धकाः तयातःगुपट्टि जुल धाःसा व चिज हानं खन धाःसा झीत यः धकाः उके भुले जुइ। व संज्ञाय् झीसं मयः धकाः तयातःगु जुल धाःसा व हे चिज हानं खन धाःसा व खनाः मयः धइगु द्वेष भाव जुइ का। आः तं पिहां वंपिं सुं मिस्त खनाः अथवा सुं मेत खनाः, सुं व्यक्ति खनाः झीत मयः भाव जुल धाःसा मयः धकाः संज्ञा यानातइ का। अले व हे मनू हानं खन धाःसा झीत चित्तं व हे मखु ला, व मयः धइगु भाव, झीत द्वेष भाव पिहां वइ का। थथे यानाः थ्व संज्ञा झीत थ्व दुःख संसार कर्म दय्‌का बियु जुयाः थ्व संज्ञा मदय्‌की। थ्वइत प्रहीण धाःगु, वइत प्रहाण यायेगु। वइत प्रहाण यात ला तिनि अले विज्ञानया नं ज्या मन्त। वइत ज्या मन्त ला विज्ञान धइगु गथे धाःसा, विज्ञानं न्हाचः वल नि 12गू करीलय् विज्ञानं षडायतन दय्‌की धाःगु। विज्ञानं वया, व झी थ्व लगाम दुने सल न्हापा, छु धाइ, तांगा, रिक्सा, बगि, बगिया न्याम्ह खुम्ह सल दइ नि। सलयापट्टि खिपःत दक्वं वनाः छम्ह लगाम ज्वनीम्हपट्टि छु धाइ, सारथी मखु ला, सारथी ज्वनी नि। अथे नं झीगु चित्तया न्यागू खुगू इन्द्रिय धइगु नं व दक्वं झीगु विज्ञानं ज्वनातःगुपट्टि का। विज्ञानया गन हुँ धाल अन अन वनीपिं का। झीपिं विज्ञानया हुंकन, हुंकन, धुंकन बांलाःगु प्याखं छगू स्वयाः चले जुयाच्वं, दुथें च्वं धाल ला झीत विज्ञानं व चित्तं साल छ्वल ला, अले उखे झीपिं ब्वाँय् ब्वाँय् वनी का। अथे जुयाच्वं जुयाः जब इपिं सलत दक्वं गनं वने मखु का, ठिंग च्वनाबिल ला, ठिंग च्वनाबिल ला, अले विज्ञानया काय् लिना वया। अथे यक्व जुइ का। किसित, किसित धाइबलय् मागः नं कन्ट्रोल यानादी नि मखु ला। वं धारा थें वया हुंकन हुना ल्यूने जवय् हुना जवय् वने, खवय् हुना खवय् वने, मागः धाइ नि मखु ला। मागः नं कन्ट्रोल यानातइपट्टि तयु नि व। अले छकः निकः गथे जुइ धाःसा इपिं नं मत्ता जुयाबी हं। इपिं छुं खन, छुं चिज खन अथे जुल धाःसा इपिं मत्ता जुइ धुन धाये। अले मागः नं न्ह्याक्व धाःसां, न्ह्याक्व सासि याःसां हे व कन्ट्रोल जुइ मखु। कन्ट्रोल मजुल ला, अले वं नोक्सान याये हो, वइत मागःयात नं क्वफाये हो, अथे यानाः इपिं लँय् फुति नक्सां जुयाः यःयःथाय् वनी का। किसित गुलें गुलें। आः झीपिं चाहिँ मागः नं कन्ट्रोल यानातःपिं जुयाः वं धाधाथें यानाच्वंपिं का। जब झीपिं मट्टा जुयाः झीसं, ए, द्वः ला थथे कन्ट्रोल यानातःगु खः धकाः उइत खंके फत धाःसा, झीपिं अन हे रोके जुयाः बिल धाःसा, झीपिं व कायल जुयावनी नि। मागः नं तिंन्हु जुयाः बिस्युंवनी नि। अथे थें तुं थन विज्ञान संज्ञायात दिकाबिल धाःसा, अले विज्ञान चाहिँ कायल जुयावनी। निरोध धाःगु माने विज्ञान निरोध जुयावनी। अथे जुयाः थ्व नामसंगीति नं व पति विषय जुयाः आः थ्व ब्वनीबलय् आः लुमंकी का। अथवा लुमंके माल का। सर्वसंज्ञा परिहीनार्थो विज्ञानार्थो निरोध धइगु धाःगु पति थथे खनी धकाः। आः नामसंगीति अन थ्व विपश्यनाया धाः, झीपिं निरोध जुइगु ज्ञानया लँ धाः, अष्टाङ्गिक मार्ग धाः, थ्व छगू लाइनय् हे दक्वं खँ चिज वं का। आः थ्व हे चिज वंसां नं झीसं उके ध्यान मवनीबलय् अब जिन्दगीभर व हे जक पाठ याना, व हे जक पाठ याना, व छुं हे मसीक झीपिं वनी का। थौं थुलि हे धया। पाठ चाहिँ यानाच्वंगु कारणं यानाः थौं चाहिँ संज्ञा धाःगु ला द्वलंद्वः पटक हे झीसं पाठ याये धुन मला। तर थ्व महासर्वसंज्ञा धाःगु पति छु धइगु चाहिँ थौं न्यने दत मला। किताबय् जूसा व फुक्कं छगू यक्व चाहिँ थ्व ठीक र। छाल छगू पति खः मला। अब छु गाथा लाःगु पति ठीक माल का, किताबय् गाथा चाहिँ छु धकाः जिं धाये नि। समता ज्ञान गाथा लाः का। समता ज्ञान आपालं म्हपिं वन्यागु लाइन हे। समता ज्ञान गाथालि चाहिँ थ्व क्लेशोपक्लेश संक्लेश सुप्रहीण सवासन धकाःगु पतिलि चाहिँ सर्वसंज्ञा प्रहीणार्थो विज्ञानार्थो निरोधद्रि धकाः वइगु पति खः का ला। अथवा संज्ञा धइगु पति त मला, थुइकेत थाकुसां नं अःपुक थुइकेगु जूसा छगू कथं थुइकेगु जूसा नां का, नां। हँ? नां। ए, पारमी धाल ला छम्हय्सिं न्हाय्पं तिति छ्वइ, मेपिं न्हाय्पं तिति छ्वइ माः। हला? आः उइत मचांनिसें चाहिँ पारमी, पारमी धकाः सःतातःगु जुल। वइ जक न्हाय्पं तिति छ्वइ, मेपिं सुयानं न्हाय्पं तिति छ्वइ माः। हला? आः जिं थन छु धाये, थ्व ह्याउँगु पति ब्याग छगू कन का ला। थ्व ह्याउँगु पति ब्याग, ह्याउँगु ब्याग छगू क्यनाबलय् दु नि, दक्वसियां चाहिँ म्हुतु पक्क थुनाः जि मचांनिसें थ्व कलरत चाहिँ ह्याउँगु धकाः द स्यनातःगु का। अय्‌जुयाः जिं चाहिँ ह्याउँगु धाल कि थ्व हे खनी, थ्व हे खनी का। जिगु लागि। अय्‌जुयाः मचांनिसें जितः चाहिँ ह्याउँगु चाहिँ थ्व क्यनातःगु, ह्याउँगु धाल ला थ्व नि धकाः धयातःगु जुयाः जिं ह्याउँगु धाल कि थ्व हे खनी का। हला, मेपिन्सं म्हुतु पक्क थुनाः। थ्व पिने जुल कि छु, पक्का जुल कि छु, हला, मिखा काय् जुल कि छु, हला। छाय् धाःसा झी सकसितं नं चाहिँ मचांनिसें चाहिँ थुइत चाहिँ ह्याउँगु धायेगु स्यना मत, थुइत ला हाकः धायेगु स्यनातःगु जुल। मला, नकतिनि वसपोलं धयाबिज्याःथें चित्तय् चाहिँ स्टोर यानातःगु, मला, मुंकातःगु चाहिँ छु धाःसा संस्कारं चाहिँ छु मुंकातल धाःसा थ्वत हाकः धायेगु धकाः धाइबलय् थ्व ह्याउँगु धायेगु धकाः धाल कि धाःसा चाहिँ, मला, कथि जुयादी नाइ। मखुति मखुति चाहिँ धाल का ला। धाःथें तुं थ्व संज्ञा धयागु पति अथे मुंकातःगु। व मुंकातःगु कारणं यानाः झीसं अले थथे यः, थथे मयः, थ्व थ्व, व व, थ्व जिगु, थ्व वइगु, अथे धाये सया वइगु दक्व। मला, व धाये सया वःलिसे अले चाहिँ, ओके, यः यःगु चिजत चाहिँ, मला, लाका काजु मास तुइगु। मयः मयःगु चिजत चाहिँ, अले अन चाहिँ उइत मदय्का छ्वयेगु, अथे चाहिँ बिस्युं वनेगु, अय् मति लिगु जुल, ग्याइगु जुल, मला, थ्व ग्याइगु, लोभ जुइगु, तं पिहां वइगु दक्व हे चाहिँ छुकिं यानाः संज्ञा यानाः। झीत मचांनिसें भूत वल ला चाहिँ बिस्युं वनेमाः, ग्यायेमाः धकाः थ्व स्यनातःगु जुल। हे भूत वल खना धकाः। मचांनिसें चाहिँ भूत धइपिं झी पासापिं, भूत धइपिन्सं झीत कल्याण याइ धकाः छकः स्यनातःगु जूसा भूत वल धाल कि लय्‌लय् तयाः गन थाय् वल ग्व, झी पासापिं गन वल धकाः झी माः जुइ। तर मचांनिसें झीत छु स्यनातल, हुँ खना, खिउँसं थाय् भूत वइ खना, इमिसं झीत हुँ खना, स्यंकी खना धकाः चाहिँ स्यनातःगु कारणं संज्ञा वया जुयाच्वन। अले खिउँसे तिनावल ला अन चाहिँ छु छु दुथें मतिइ दुया वइगु दु नि, संज्ञा यानाः दु नि। मला, व छाय् स्यनातःगु पति, व मुंकातःगु पति जुया, मला। व अले अज्याःगु पति चाहिँ, थ्व संज्ञा धयागु पति झीसं मुंकातःगु कारणं यानाः झी यक्व हे भ्रम का। न्हाचः वसपोलं धयाबिज्यात नि। झीसं मनय् लुलु अथे संज्ञा चाहिँ क्यनातःगु पति चिज स्वल धाःसा सत्य मखु का, सत्य मखु का। मला, न्हाचः उदाहरण बियाबिज्यात नि। झी चाहिँ आः काय् नकतिनि बुसांनिसें व मांम्हेसित चाहिँ मतिइ लुकाः थ्व काय् तःधिकः जुल, थथे बिचाः याइ, अथे बिचाः याइ, थथे चाहिँ भौ छम्ह हइ, थथे चाहिँ छेँ छकः दनाः यंकी, थथे चाःहिके यंकी, साव सासा भिंके यंकी धकाः चाहिँ व मचा ल्हातय् तयाः लुमंकाः नि मला। अब संज्ञा वं चाहिँ मुंकातःगु, धुवां मुंकातःगु। आः थ्वं धाःथें जुल धाःसा, आः तुति हे बँय् मजुल, लय्‌लय्‌ताल साप हे, मखु ला। आः न्ह्याबलें उथें ला जुइ मखु, वं धइथें मन्त ला, अले हानं ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। धायेबलय् आः व मतिइ तःम्ह नं वये तुं, मखु ला, संज्ञा दय्‌कल नं वये तुं, व संज्ञा धइगु ला सत्य ला मखु। अले व थें तुं मजुल कि, अले चाहिँ जूसां नं हानं राग जुइ वा, जूसां नं झन अप्वः राग जुइ वा, जूसां मज्यू, मजूसां मज्यू जुइ वा। अज्याःगुपति चाहिँ थ्व संज्ञा धयागुपति चाहिँ विषय चाहिँ झीगु चित्तया छगूपति अंग का। या पञ्चस्कन्ध धकाः चाहिँ न्हाचः नं नां कयागु जुल। मखु ला, पञ्चस्कन्ध मध्ये छगू स्कन्ध, झीगु चित्त चाहिँ न्यागू अंग मिले जुया, बने जुयाच्वंगु दु। उकी चाहिँ छगू अंग चाहिँ संज्ञा धयागुपति खँ थुइके माल का। आः झी ब्वनीबलय् संज्ञा धयागु छकः जक मखु, हानं मेमेथाय् नं वइगु का, वइतिनि का। ब्वनीबलय् संज्ञा धयागु छगू शब्द वइतिनि का, हला? संज्ञा नं खः, मन नं। संज्ञा धयागु चित्तया छगू अंग का। न्यागू अंग दु, मखु ला, उकी मध्ये संस्कार, विज्ञान, अन वेदना, मखु ला, संज्ञा, अले छु छगू? स्पर्श। स्पर्श मखु। संस्कार। ए, प्यंगू, प्यंगू, प्यंगू जक खः, न्यागू मखु, न्यागू यानाः पञ्चस्कन्ध जुल, उकी चाहिँ छगू रूप का। शरीर जुल, मखु ला, शरीरत चाहिँ चित्तय् तये मजिल। चित्तस्कन्ध चाहिँ प्यंगू जुल का, मखु ला। रूप, संज्ञा, संस्कार, विज्ञान व वेदना। थ्व न्यागू, थ्व प्यंगू चाहिँ, प्यंगूत चाहिँ चित्तयापति खण्ड धकाः थुइके माल। उकी मध्ये चाहिँ छगू खण्ड चाहिँ छु धाःसा थथे म्हसीकेगु का। सुनानं सःता हल धाःसा, ए, जिगु नां का ला धकाः चाहिँ म्हसीकेगु। मखु ला, थ्व ला ह्याउँगु का, थ्व ला वांगु का, आहा, थ्व ला बांलाःगु का, आहा, थ्व ला बांमलाःगु का धकाः म्हसीकेगुपति चाहिँ गुलि नं स्वथनातःगु दु नि। व स्वथनातःगु चिजत चाहिँ संज्ञा धकाः धाइ का। व संज्ञायात झी गुलि प्यपुनाच्वन, उलि झी दुःख का। व संज्ञायात गुलि कतनाच्वन, मखु ला, थ्व धात्थें थ्व खः हे खःगुपति खः, थुकिं चाहिँ जिगुपति खः धकाः साफ कतनाच्वन संज्ञा। तर सत्य छु धाःसा थ्व संज्ञा धयागु ह्यय्‌कनं थें जाःगु दु। ह्यय्‌कनं थें जक च्वं, धात्थें दुगुपति मखु का। तर व मसियाः चाहिँ झी चाहिँ साप उकी कतनाच्वनी का। जिगु नां छकः चाहिँ बांलाः धकाः नां कयाबलय् मन लय्‌लय्‌ताइ का। जिगु नामय् भतिचा मेपिन्सं थज्याःम्ह अज्याःम्ह धकाः धयाबलय् मनय् मन, मखु ला, खाना वइ का, तं प्याहां वया वइ का। धायेबलय् नां ला छु याये आखिर, शब्द ला खः नि। मखु ला, न्हाचः धाःथें न्हाय्‌पनय् छपु तार छपु जक चःबूसां नं व शब्द ताइ मखु झीसं। मखु ला, छुं हे मखुगुपति चिजत झी चाहिँ साप उकी चाहिँ प्यपुनाच्वनी। मखु ला, आः अज्याःगुपति संज्ञा, सर्वसंज्ञा प्रहीनार्थ। थ्व संज्ञायात चाहिँ आः त्वाथले माल, चफुइ माल धयागुपति शिक्षा चाहिँ थ्व नकतिनि गाथा जुल। आः थ्व झीसं अन चाकःगु द्वादशांगयागुपति खँ ल्हानाबलय्, थ्व खु चाकलय् चाहिँ झीसं लुमंका दयेमाल ला। आः दक्वं थ्व 12गू नं ल्वःमंसां नं थ्व तुतां च्वयाच्वंम्ह मिखा कांम्हपति बुरिम्ह छम्हय्‌सिगु चित्तंनिसें लुमंका दयेमाल। आः थय्‌क उखुन्हुपति भंसकं स्वयेमाल। अन चाहिँ छम्ह चाहिँ बुरिम्हपति छम्ह तुतां चिनाः मिखा कांम्हपति छम्ह पति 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 याना वनाच्वंगु दु। आः व छकः लुमंके माल का ला। अविद्या का व, अविद्या, ज्ञान मरु ध्वाँ धाःगु का ला। अन चाहिँ थन कुमारं चाहिँ भाँडाकुडा दय्‌काच्वंगु दु, व संस्कार का। ला, संस्कार। अब संस्कार धयागु थुइकेत यक्व चाहिँ थुइके माःगु दु नि मला। व संस्कार। अब मुंकू मुंकू झी कर्म याइगु का। यः मयः यानाः अनेक कर्म, मला, कर्म याया याया झीसं चाहिँ व मुंकाच्वनी का। मुंकूगु कारणं यानाः अले झी जन्म जूवनेमाली व मेगु। मेगु जन्म काःवनेमाली। व जन्म काःवनीगुपति चाहिँ विज्ञान का। माकः। चित्र, चित्र, चित्र। अय्‌जा छाय् रे खँ मखु। बुरापिं छाय् तयाबी धयाः धयागु या का। लुमंकेत थुके छु, थ्व छाय् तयातःगु धयागु खँ मखु। थ्व चाहिँ झी दिमागय् चाहिँ चित्र दतले हो। संज्ञाया लागि का। झीत आः संज्ञा धयागु हानं मभिंगु नं मखु नि। संज्ञा धयागु भिंगु भिंगु आः थ्व ज्ञानया नं संज्ञा दय्‌के माः का। नकतिनि उदाहरण का। आः शब्द जक धाइबलय् छु धाःगु छु धाःगु थें जुइ। तर चाहिँ थ्व चित्र छकः क्यनीबलय् आः अविद्या धाःम्ह छु ले धकाः धाल कि अविद्या धाःगु ला ल्वःमनावनी। तर व तुतां च्वयाच्वंम्हपति मिखां कांम्हपति बुरिम्ह नि धाल कि वं चित्र झलक्क लुमनावनी। दक्वसिबय् न्हापां 1 नम्बर चाहिँ व मिखा कांम्ह, मला, तुतां च्वनाच्वंम्ह धकाः व चित्र लुमनावल अविद्या 1 नम्बर वल का झी, अ, इ, लि, अ धाःपति वल का, हला। अन चाहिँ कुमारं चाहिँ भाँडाकुडा दय्‌काच्वंगु। व दय्‌काच्वंपति। अब छाय् दय्‌कातल धकाः धाःसा व संज्ञाया लागि का। नां बियातःगु का। धाःसा व संस्कार धाःपति शब्द चाहिँ काचाक्क झीत चाहिँ मनय् तये थाकुइ जुया। चित्र छगू चाहिँ क्यनातल ला ल्वःमनी मखु धकाः चाहिँ। ला अथे माकः चाहिँ तसकं चञ्चल जुइ, आः झीगु चित्त नं चञ्चल जुइ धकाः चाहिँ व विज्ञानत चाहिँ माकः तयातःगु जुल। अन नाम रूप, मखु ला, नाम रूप, आः थुके ला स्वम्ह तयातल, अप्वः यानाः चाहिँ निम्ह मनू तयातइ का। व मेगु चित्रय् निम्ह मनू चाहिँ नौ ख्यः यानाः वनाच्वं। व नाम व रूप का। हला। अले थ्व चाहिँ खुपा झ्याः दुपट्टि चाहिँ छेँ धयागु चाहिँ खड् आयतन, अथे चाहिँ खुगू इन्द्रिय, मखु ला, न्यागू इन्द्रिय व छगू चाहिँ झी चित्त, थ्व यानाः खुगू जू का, खुपा झ्याः। मखु ला, अब व खुपा झ्यालं चाहिँ फय् हुरहुर वयाः झीगु चाहिँ प्रज्ञाया मत चाहिँ फक्क फक्क सीगु। अले झ्यालं नं फय् वल, मत जक सित यःम्ह, झ्याः तीगु गय्, झ्याः तीगु गय् धकाः चाहिँ, मखु ला, म्ये हाःगु का। अब झ्याः तीगु गय् ले धाःसा झ्याः ती हे मसः, मखु ला। इन्द्रिय न्यापा झ्याः। न्यापा, वया ला न्यापा। न्यापा इन्द्रिय झ्याः जुल, छपा चाहिँ चित्त का। याबलय् खुपा जुल का। इन्द्रिय न्यापा झ्याः। झ्यालं नं फय् वया, मत जक सित यःम्ह। अब न्यापा झ्यालय् चाहिँ, न्यापा झ्याः जुल, छपा चाहिँ अब चित्त का। अले उइत खुगूत नं चाहिँ व झ्याःया रूपय् चाहिँ कयातःगु दु का, हला। अले व चाहिँ गन छाय् अन चाहिँ व मत छाय् सिउ ले धाःसा थिउ नि का। छुकिं थिउ? लाइटं मिखाय् थिउ जुल, शब्दं न्हाय्पनय् थिउ जुल, रस स्वादं मिं थिउ जुल, मखु ला। अले छुं नं नायु, क्वाचु, मखु ला, खं अजाउलिं चाहिँ छ्यंगुलिं थिउ जुल। व थीसाय् झीत आहा धायेगु अथवा छ्या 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 धायेगु वल। छ्या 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 धाल ला दुःख जुल, मखु ला, बिस्युंत स्वल, अथवा चाहिँ कर्म तुरुन्त हे याइ का वं, मखु ला, स्यायेगु पालेगु तक नं यायेगु जू नि, मखु ला। अब व दक्व चाहिँ व स्पर्श जुल धाःसा तिनि याइ का। व स्पर्श मजूसा याइ मखु जुल, मखु ला। आः थन चाहिँ छु जुइ ले धयागुपट्टि वेदना, अन चाहिँ तृष्णा थ्व धयागुपट्टि चाहिँ हानं थन मेगु हप्ताय् चाहिँ कना बिज्याइ वसपोलं ला। थौं चाहिँ थुलि खँयात चाहिँ हानं वनाः चित्र छकः स्वःवनेमाल हला। चित्र चाहिँ साफ जुइ मथूसां ल्याः मरु। थ्व चित्रय् छु छु दु ले? मखु ला, थन बुरिम्हपट्टि दु, थन चाहिँ मिखाम्हपट्टि छम्ह दु, अन चाहिँ भार्कुला दय्काच्वंम्हपट्टि छम्ह दु, अन चाहिँ माकः छम्ह दु, अन चाहिँ नाउ खिय् यानाच्वंपिं चाहिँ निम्ह दु, हला। अन चाहिँ खुपा झ्याः दुपट्टि छेँ दु, अन चाहिँ, मखु ला, मिजं मिसा द्यनाच्वंपट्टि चित्र का ला, व चाहिँ थियाच्वं ला। व थिल ला, आः अन स्पर्श जुइ का, व स्पर्श जुइ धुन ला, अले वेदना धाःगुपट्टि वइ, अब वेदना धाःगुपट्टि चाहिँ बानं चाहिँ मिखाय् सुयाच्वं ला। हला, अजाउपट्टि का। अब चित्र चाहिँ दक्व चाहिँ संज्ञाया लागि का। धयागु मतलब, आः थ्व खँ थुइकेत चाहिँ झीत चाहिँ मनय् चाहिँ चित्र दतले चाहिँ याकनं लुमना वइगु हिसाबं। आः थ्व प्रतीत्य समुत्पाद धयागु नां ला लुमन ला। अखुन ला तःकःमछि, हला, आः ल्वःमंके मज्यल का, हला। प्रतीत्य समुत्पाद धर्म धयागु चाहिँ भगवान बुद्धया मुख्य धर्म हे प्रतीत्य समुत्पाद धर्म का। नाम संगीतिया चाहिँ धाय्कि झी नुगःछु, झी नुगःछु चाहिँ ढुकढुक संतले झी म्वाःने, मखु ला, धायेथें चाहिँ झीगु मुख्य चाहिँ नुगःछु। धायेथें तुं नाम संगीति ज्ञानय् नं चाहिँ मुख्य उपति खँ चाहिँ प्रतीत्य समुत्पाद का। अय्‌सा प्रतीत्य समुत्पाद धाःगुपति खँ चाहिँ थुल धाःसा नाम संगीति थुल। मखु ला, नाम संगीति थुल धयागु हे प्रतीत्य समुत्पाद मथुइकं चाहिँ नाम संगीति मथूनि का। धायेबलय् आः थौं गुलि मथूनि, आः कन्हय् थुइके, कन्हय् मथूपति कंस थुइके, अथे धयाः चाहिँ मखु ला, थ्व जन्मय् पुरा मथूसा मेगु जन्मय् नं थ्व स्वानावनी का। हला, अथे यानाः मतिइ तयाः चाहिँ थ्व चाहिँ झीसं चाहिँ यानावनेगु खः हला। थ्व मथुइकं उपाय मदु जुया हला। थुलि हे धयाः थ्वयागुपति झीगु चाहिँ धर्मचर्चा थन हे क्वचाय्के। आः झी चाहिँ खड्गति लानाच्वंपिं दक्व सत्त्व प्राणीपिन्त झीसं थौं कमाय् यानागुपति पुण्य हला। थ्व पुण्य चाहिँ दक्वसित हे चाहिँ लायेमाः, दक्वसित इनाबीगुपति चाहिँ थ्व गाथा ब्वने पुण्य परिणाम ला। सिध्येतु एतत् वृषमिति चिन्त्य साध्येतु मे तत् मनसा च भवान्। येन च खड्गति जन्तुरशेषा भवतो भुवने यातु हि वासम्। सकलें चाहिँ सुखावती भुवनय् लायेमा, सकसियां कल्याण जुइमा, सकसियां चाहिँ भिं जुइमा धकाः चाहिँ मंगल कामना, मैत्री कामना चाहिँ या। अथे चाहिँ सकलें चाहिँ एकदम चाहिँ धैर्यपूर्वक, ध्यानपूर्वक, श्रद्धा तयाः चाहिँ थौंया धर्मचर्चा चाहिँ उपस्थित जुयाः थथे चाहिँ न्यना बिज्यात। अथे चाहिँ झी चाहिँ थ्व नामसंगीति जक ब्वनाच्वना, तर चाहिँ खँ मथू कारणं यानाः मला थ्व खँ थुइके माल धइगु चेष्टा दुपिन्त चाहिँ करुणा तयाः वसपोल गुरु पुष्पराज बज्राचार्यजुं चाहिँ मला थाकुमचासे अनंछें चाहिँ बिज्यानाः झीत चाहिँ थथे चाहिँ ज्ञान चाहिँ सकलें चाहिँ शिष्यपिं चाहिँ वसपोलपिं चाहिँ कृतज्ञता चाहिँ ज्ञापन यासें साधुकार। साधु, साधु, साधु। अथे सकलें चाहिँ धर्मपासापिनि धर्मचित्त चाहिँ न्ह्याबलें चाहिँ ब्वलनाच्वनेमाः, क्वातुयाच्वनेमाः। थौं मखुसा कन्हय्, कन्हय् मखुसा कंस, थ्व उत्तम नाथ पद, थ्व चाहिँ बुद्धया पद चाहिँ थ्यंकेत चाहिँ झीगु पलाः चाहिँ न्ह्यज्याये फयेमा।